मूसलाधार बारिश के चलत तिल्दा नेवरा क्षेत्र के नदी नाला उफान म हे, त उहें धान बोआए खेत मन घलो पानी ले लबालब हो गे हे। बता दन के लंबा इंतजार के बाद एकाएक मौसम के करवट बदले ले झमाझम बारिश के दौर शुरू हो गे हे। सूखा पड़े नदिया नरवा बारिश ले अब छलके ल धर लिए हे। लगातार बारिश के चलत खौना निलजा मार्ग के बीच पड़इया नाला उफान म हे। पुल के ऊपर ले 3 फीट पानी बहत हे, जेकर ले आवागमन अवरुद्ध हो गे हे। तभो ले लोगन जान ल जोखिम म डाल के पुल ल पार करत दिखत हे। ए बताना लाजमी हे के ए नाला म बने रपटानुमा पुल पहिली ले ही क्षतिग्रस्त हो गे हे। क्षेत्र के लोगन ऊंचा पुल बनाए के मांग बरसों ले करत हे, तभो ले प्रशासन एकर कोई सुध नइ लेवत हे। बारिश के चलत शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय मढ़ी के परिसर घलो तालाब म तब्दील हो गे हे। पानी के निकासी के उचित व्यवस्था नइ होए के कारण जल भराव के स्थिति पैदा हो गे हे, जेकर ले स्कूली लइका मन ला आए जाए म बहुत परेशानी होवत हे। बारिश के बाद आज लइका मन परिसर म भरे पानी म खेलत नजर आइन, त उहें कुछ लइका रापा लेके पानी ला बाहिर निकालत घलो दिखिन। स्कूल के शिक्षक मन बताइन के पानी के निकासी बर पंचायत घलो कोनो प्रकार ले ध्यान नइ देवत हे, जेकर कारण हर साल बरसात के मौसम म स्कूल परिसर म पानी के जमाव हो जाथे। एक कोति रायपुर बलौदाबाजार मुख्य मार्ग म सारागांव कोल्हान नाला घलो उफान म हे। ऊंचा पुल बने के बावजूद ऊपर ले पानी बोहावत हे। पुल के ऊपर ले पानी बहे ले दोपहिया, चारपहिया वाहन चालक मन ला काफी दिक्कत के सामना करना पड़त हे। यात्री बस, मैजिक वाहन अउ ट्रक मन के कतार लगे ले आवागमन बाधित हो गे हे। स्थिति ल देखत हुए स्थानीय पुलिस प्रशासन घलो मौका म मुस्तैद हे। पुलिस के जवान राहगीर मन ला पुल पार करावत नजर आइन।